दुगोला सरगम में आपका स्वागत है। अचक में अइली भी मानवा हो हमार दादाजी भैनी सा पानवा। अचक में अइली भी मानवा आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। जय राघोपति राघव राजा राघोपति पावन। कैसन बा दुनिया कैसन बाबे रीति सबका ऊपर एक दिन पारा पारी बीती। कैसन बाबे दुनिया कैसन बाबे रीति सबका पर एक दिन पारा पारी बीती। इह बाबे विधि के इह बाबे विधि के अरे विधानावा हो हमार अरे पिताजी भैनी सा पानावा। बाबू श्री रमान सिंह जी श्री महेश सिंह बाबू 200 रुपया दल बने प्रणाम करता हूँ। यह बाबे विधि के विधानावा हो हमार पिताजी भैनी सा पानावा। अचक में अइली भी मानवा हो हमार पिताजी भैनी सा पानवा। अचक में अइली भी मानवा हो हमार पिताजी भैनी सा पानवा। यह दुनिया के रीत बा एगो निर्गुण बा मास्टर हल। अरे जनमी अरे दिहाले अरे कई मारे लाटा की किया रे सजनी रे किया रे सजनी रे कामन भैया आवेले बोला रे किया रे सजनी देखा दुनिया के रीति जो नबिया रे दिहले के ये मारे लाटा
किया रे सजनी रे कौन भैया आवे ले बोलावे मेरा किया रे सजनी रे कौन भैया आवे ले बोलावे राम जी जनमिया रे दिहले ब्रह्मा जी मारे ले ताकी राम जी जनमिया रे दिहले ब्रह्मा जी मारे ले ताकी अरे सजनी रे जब भैया आवे ले बोलावे मेरा किया हो मोरे रामा जब भैया आवे ले बोलावे मेरा माटी में मिल जाई ये भाई हो माटी में मिल जाई ये भाई हो केहू कुछ लेके चलिए हमारा बिट्टू तिवारी जी के चेला मोबाइल पर 500 रुपया भेले बने हार्दिक अभिनंदन बा और ई का माता पिता घेरल रे बालो जड़ी बूटी देता रे बालो माता पिता घेरल माता पिता घेरल माता पिता घेरल रे बालो जड़ी बूटी देता रे बालो सबे घेर लेता लेकिन केहू बचाओ था अरे सजनी रे उड़
उड़ाता सुगनवा के हुना देखे लाएरा यारे सजनी उड़ता सुगना के हुना देख लाएरा किया रे सजनी रे उड़ाता सुगनवा के हुना देख लाएरा यारे सजनी उड़ता सुगना के हुना देख लाएरा उड़ता सुगना के हुना देख लाएरा उड़ला उड़ला रे सुगवा गइले जामा पुरवाए रामा उड़ाला उड़ाला सुगना गइले जाम पुराएरा उड़ला उड़ला रे सुगवा गइले जामा पुरवाए रामा उड़ाला उड़ाला सुगना गइले जाम पुराएरा किया रे सजनी रे ये तन में से सुगा उड़े के ना चाहे प्राण निकले के ना चाहे किया रे सजनी रे घूमी घूमी पी जा रानी हार लाएरा यारे सजनी घूमे घूमे पीला रानी खिलाएरा किया रे सजनी रे घूमी घूमी पी जा निहार लाएरा यारे सजनी घूमे घूमे पीला रानी घूमे घूमे पीला रानी सुगा निकल के जाता और पिंजरा के तरफ दिखेला वही ता पिंजरा में रामा बड़ा सुख कोई हो ओही पिला बड़ा सुख वही ता पिंजरा में रामा बड़ा सुख कोई हो ओही पिला बड़ा सुख अरे मरे रामा से हो रे पिंजरवा योगिया लागल रे राम। से हो रे पिला किया हो मोरे रामा से हो रे पिंजरवा योगिया लागल रे राम। से हो रे पिला दास कबीर ये रामा गावे नीर गुणमाए रामा दास कबीर बाबा
रे मोरे रामा अरे गाई गाई संता के समझावेले जब सुगा निकल के चल जाला और तन ही जी परल बस सुगा उड़ के जाता हाय राम पिया पिया अरे रोता तेरे रोता पियर भैल देहिया रे सखिया रे सखिया रे पिया मातला बाबा के यार सैया मातला बाबा के यार तो धोखा दे के भोगले रे सखिया पिया मातला बाबा के यार तो दागा दे के भगले रे सखिया पिया मातला बाबा के यार तो धोखा दे के भगले दागा दे के भगले धोखा दे के भगले रे सखिया यह दुनिया के रीत बाई बाबू तनी और में टोन द बाबू हेलो हेलो इन निर्गुणे का फंक्शन हवे काहे कि तन जहां आई रहे हो जहां चल गए हमने के जहां से आइल बने जी एक दिन चल जाए के बा जहां ना रह जाई है नैहर हो और सब दीना रह जाई है ससुरा हो यहाँ नैखा रहे के यह नैहर बा यहाँ सब दीना रह के बहुआ ससुरा बा और दुनिया में दुए को चीज बा दूगो के बाद कोनो चीज है जी हो या ना रात बा दिन हो जाई अच्छा निर्गुण चाहिए आई हमारा सुरेश बाबू बहुत बहुत स्नेह दलमानी सुरेश बाबू के अभिनंदन बा स्वागत बा भगवान खूब निरोग रखे महादेव खूब बना कर रखे शरीर बढ़ा दो अरे सोनावा के होके बड़े भाग्य मानस्तन पावा सूर्य दुर्लभ सदगंत ही गावा बड़ी भाग समझने के मानो के जोनी में आइल बनी आपस में बोला तनी बतियाओ तनी एक दिन चल जाई लोग सपना हो जाए इस दुनिया में आइल बनी तो सबसे प्रेम करी मोहब्बत करी जब नैखा रहे के तो काहे के झगड़ा करे कहो अरे सोनमा के होके अरे व्यापारी रे सोनारवा सोना के व्यापारी और हमने के काम देखी कभी कहले बड़े के जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ बनावा या ना मुंह से भगवान के चर्चा ना या ना मुंह से भगवान के भजन ना या ना मुंह से नीमन बोली ना या ना मुंह से नीमन व्यवहार ना वो मुंह के बेकार भगवान बेकारे बनौले अरे सोनावा के होके अरे व्यापारी रे सोनारवा घूमता रबनी के फथराए सोनावा के होके पाए पारी रे सोनारवा घूमता रब
कलयुग है नैना संभारी संभारी के अरे राह में चल टिकावत रहा अपन छाती ए बाबू हो टिकावत रहा अपन छाती संभारी संभारी के राह में चल टिकावत रहा अपन छाती ए बाबू समर समर के राह में चलो टिकवत रहा है थाती इतहार ना हो केहू देले बा और फिर केहू ले ली किराया पर मिलल बा किराया पर ए मकान के खूब बढ़िया सजा के रखो धन संपत्ति ए मकाने ले बा रुआ बानी तो दुनिया बा रुआ नइखी तो दुनिया नइखे तुलसी धन धाम शरीरे ले शरीर निरोग नहीं खे तो दुनिया में धन से कोनो मतलब नहीं खे माई बाप के सेवा करी बेटा बेटी के पढ़ाई लिखाई गांव नगर के कदर करी जब कुछ लेके नहीं खे जाए के तो यह छोड़ के जाए के बाद तो सबसे मिलजुल के जाए काहे करेला तू इतना गुरूर कनी जइबा जरूर काहे करेला तू इतना गुरूर कनी जइबा जरूर काहे करेला तू इतना गुरूर काहे करेला तू इतना गुरूर कनी जइबा जरूर काहे करेला तू इतना गुरूर कनी जइबा सोनारा के होके बाए बारी रे सोनारवा लुमनारा बने तेरा घुमता रबन के ठठेराए राम संभारी संभारी के अरे राह में चल टिकवत रहा है थाती ए बाबू हो टिकवत रहा अपन थाती संभारी संभारी के राह में चल टिकवत रहा अपन थाती ए बाबू कामना और से एई में चोर समा जाई बुझी जाई दियावाया बाती ए बाबू हो बुझी जाई दियावाया बात गाना तोरा समाए तुझ जाई दिया बाती ए बाबू गौरे हाथ में लेके बेचो ई हवा तो शोभे बा अरे लुटेरा ए राम ओ हो ए जी केहू केहू के नहीं थे हेलो झाल ढोलक बजाओ था हेमे से प्राण निकल जाओ और हमार मेहरानी पूछे जब हमार मरद कहाँ बड़े तो ये लोग कोई जब प्रोग्राम में बोले न रोनी है ये लोग बात हो हम बोला था नहीं तो कमना बोर से एई में चोर समा जाई बुझी जाई दिया बाया बाती ए बाबू हो बुझी जाई दिया बाया बाती गाना तोरा समाए तुझ जाई दिया बाती ए बाबू गौरे हाथ में लेके बिछो ई हवा तो शोभे
सोनावा के होके पे पारी रे सोनारवा घुमतार बनी के ठठराएरा सोनावा के होके गए परी रे सोनावा सोनावा के होके पे पारी रे सोनारवा घुमतार बनी के ठठराएरा सोनावा के होके गए परी रे सोनावा बहुरे बालम चिराई होता ना खोतवा में अब मानो रूपी शरीर के लाइसेंस का बा अदनी 50 रुपया के एगो चप्पल किनी ले सन तो कर कैश नेमो मिलेला कोनो चीज खरीदा जला तो एगो कागज मिलेला आ इतना लमहर संपत्ति के धन बा एकर लाइसेंस का बा एकर लाइसेंस का बा राम नाम के अरे माला फेरा राम नाम के ओढ़ीला दुपाटा ए बाबू हो राम नाम के ओढ़ीला दुपाटा राम राम के रोला फेरो ओरे नाम के ओरे लालू पटाई राम कह रहीम कह बात के बा लेकिन ओ मालिक के निवेदन प्रार्थना पूजा अर्चना इबादत करो राम नाम के अरे माला फेरो राम नाम के ओढ़ीला दुपाटा ए बबुआ राम नाम के ओढ़ीला दुपाटा राम राम के रोला फेरो ओरे नाम के ओरे लालू पटाई ओरे नाम के ओरे राम नाम के माला फेरो राम नाम के चादर ओढ़ो जाती रतन के अरे है गिर जाई चुनारी जितना मांस बा हड्डी बाई कपड़ा हो आई दुल्हन पहिरले बिया जा दिन कपड़वा गिर जाई वो दिन बड़ी समझ बहुत बुझाई जाती न तन के अरे है गिर जाई चुनारी लपकी के धरी ताहर गाटा ए बबुआ लपकी के धरी ताहर गाटा इस शरीर में 5 गो रत्न बा 5 गो रत्न इस शरीर में 5 गो संपत्ति बा कवन कवन क्षितिजल पावक गगन समीरा 5 तत्व के अधम शरीरा और 5 गो तत्व लेके 5 गो संपत्ति लेके जब इस शरीर चलल
वो दिने में 5 गो चोर घुस गए सो। कवन कवन 5 गो चोर घुस गए सो। कवन कवन ये कर्तव्य ठीक करी है, इकर धन बाचा रही, जैया कर्तव्य बिगड़ जाई तमन के 5 आदमी कर के चोरा ली हरियाई। त देखी जाइए हमन के कर्तव्य खराब हो जाला त का होला। 5 रतन के 5 को चोरावा, वो 5 एक दिन एक करा के कब्जा कर लेले सब। धरती पता जला शीतजल पावक गगन समीरा। शीत माने धरती होला, जल माने पानी होला, गगन माने आकाश होला, और समीरा माने हवा होला। जमीन पर धल जाई तब मिट्टी मिट्टी में मिल जाई। 5 अपने अपने के बांट ली है सब। मिट्टी मिट्टी में मिल जाई, और शरीर में जब आग लगी तो देह में से पानी गिरी तो जल अपना में घींचे लगी, ऑटोमेटिक शरीर जले लगेला, में से टप टप पानी गिरेला। समीरा माने हवा होला। आदमी के लाश जरेला, हवा ना बहुत हो तो वो बहे लगी, काहे कि हवा अपना में लपेटे लगेला। शीत जल पावक गगन और आकाश में धुआं जाए लगेला, वो अपन घींचे लगेला। 5 बांट ले से के 5 रतन के 5 को चोरावा, एक दिन डली है यही पर अपन डेरा राम। चाय के व्यवस्था भी हो के मलिकार एक दिन डली है यही पर अरे अपन डेरा राम। अरे सोनामा के होके अरे व्यापारी रे सोनारबा, अरे घुमतार बनी के ठहराए राम। सोनवा के होके पाए पल्ले सोनामा के होके व्यापारी रे सोनारबा, घुमतार बनी के ठहराए राम। सोनवा के होके पाए पल्ले सोनामा के होके व्यापारी रे सोनारबा, घुमतार बनी के ठहराए राम। सोनवा के होके पाए पल्ले सोनामा के होके व्यापारी रे सोनारबा, घुमतार बनी के ठहराए राम। बढ़िया ठेका बनवाओ। ओ तो ठेको रास्ता में जोगिन खड़ा बिया, कहलस कि हमरा से लड़ाई करो, आ लड़ाई में जीत जेब तब तो जादू लोग के जीतब। सहदेव कहले कि देखो माता तू नारी हो, और नारी पर मर्द के छतरी के अस्त्र उठावल ई वर्जित बाबे। कहले कि ना पहले हमरा से लड़ाई लड़ो, जीतब तबे आगे बढ़बो। आंख बंद कर ले, जब नींगे देख ले तो तब जोगिन कलश की बाह रे वीर बा, यानी अबला नारी के तू नींगे देखे के न चाहत, तू हमरा से वरदान मांगो। कहले कि माई वरदान देबू। हमरा के माता यह वरदान दो कि हम अकेले बानी, हमार भाई एगो जग कराओ तरे, हमार बाप नरक में बाड़े, मर के भी नरक में छटपटाता रहे।
हमरा के वरदान द माता कि हम द्वारिका में जाता नहीं कृष्ण के लिए आवे और जादो लो यदि हमरा के घेर के मारे लगी तो ऐसा कोनो वरदान द जो अकेले बानी लेकिन 1000 गो सहदेव बन के और से लड़ाई लड़ ली। जोगी कलश के एवं मस्तु वह हुई तारे के जादो लो यदि मारे लगो हमरा के याद करी हम जी पहुंच जाए और 1000 के सहदेव बना दे। ई पावर जब सहदेव के मिलल तब द्वारिका में पहुंचले। द्वारिका में पहुंचले द्वारिका के गेट पर खड़ा बड़े दरमान खड़ा बा। दरफल दरफल नंदलाल कहाँ है? दरवान कलश की कहाँ के पागल है कहाँ का पागल चिल्लाता है भाई। कहले कि पागल बैल बड़ा मालूम बजे केकर गेट हो केकर गेट हो। कहले कि गेट ना पहले कन्हैया कहाँ बड़े बोला के ले आओ हम प्रतिज्ञा कले बानी कि कन्हैया के लेके जइबा करे। दरबान कस के रे पागल कहाँ से आइले कैसे अरे द्वारिका में समैले रे दे रहिए नहीं ते कहाँ से आइले कैसे द्वारिका में समैले रे दे रहिए नहीं ते गेड़ा तो नहीं खे अरे मालूम होता पगल लइले रे दे रहिए नहीं ते मालूम होता पगल लइले रे दे रहिए नहीं ते। अरे वीर तेरा पता बा के करके था बड़े बड़े वीर लोग के काप जाला टोगरी बड़े बड़े वीर लोग के काप जाला टोगरी बड़े बड़े वीर लोग के काप जाला टोगरी कोहले तूफान ते त भारी गलती कइले रे दे रहिले नहीं ते कोहले तूफान ते त भारी गलती कइले रे दे रहिले मालूम होता पगल लइले रे दे रहिले नहीं ते मालूम होता पगल लइले रे दे रहिले नहीं ते। दरबान कलश की लवड़ जो अच्छा रही ना तो जादो लो सुन ली मार के बुआ दी कहले कि जादो लो सम डराए बनी डराए अरे पूरा जद बंसी लो के मोरे लालकार बाटे पूरा जद बंसी लो के मोरे लालकार बाटे पूरा जद बंसी लो के अरे मोरे लालकार बाटे अकल सहदेव जी के लड़े के विचार अकल सहदेव जी के लड़े के विचार बाटे अकेले सहदेव जी के लड़े के विचार बा। आतना बात जब जादो लो सुनो जे कौन है जे पागल आइल बारे लोग एगो आइल बा अपना गौवा में कहता जो अकेले जादू लो से लड़े। अब जब जादू लो सुनल ए भैया तब तक दौड़ल के रे कौन है रे कौन है मारो मारो घेरो सहदेव देख लेते का हवा खराब बा हवा खराब बा। कृष्ण जी सब जाना तरे जी लीला का होता कन्हैया छुप के देखत रे एगो आदमी पूरा जादू के ललका रहता रीड बढ़ा दो बबुआ तैयार लगली लड़ाई अरे दादा अरे देखो जादू बंसी लो के जादू लो से सहदेव के भई रे भिड़ा
गोलोक सहदेव से भैर भिरान हनी हनी बना मारे रनवा में चले लागल सब लीला देखो तारे कृष्ण भगवान सब लीला देखो तारे कृष्ण भगवान लगली लड़ैया नाता देखो जादू बंसिलो से अरे लगली लड़ैया नाता देखो जादू बंसिलो से लगली लड़ैया नाता देखो जादू बंसिलो से अरे छुपी कर देखो तारे कृष्ण भगवान साधे देखली कि जादू हमरा के मार के बुआ दी मार के बुआ दी जोगिन जोगिन प्रगट हो जोगिन प्रगट हो जोगिन छछात खड़ा हो गई सहदेव पीछे घूम के देखो हजारों हजार के साधे बना के खड़ा कोले बानी हमारे खानी होइयो बड़े हमारे खानी होई हो कले तब तो हम बुझिए ली जब जादल सभीरान हो गई साधु लगले मारे जब सारा सहदेव जी मार के घायल को देता रहे तब भगवान कन्हैया निकलता रहे अरे वीर लड़ाई बंद करो लड़ाई बंद करो कहले जे तू के हो अत हमार नाम द्वारिकाधीश कृष्ण हो कहले जे ओ तू ही हो काहे न थोड़ देर औरी भीतरिए रह गल लोग हम कोमा में भेज दे कहले कि हम तहार लड़ाई देखतानी तू बड़ी वीर बाड़ो तारा लड़ाई पर हम प्रसन्न बानी खुश बानी अकेले पूरा जादू लोग के जवाब देले बड़ो हमरा से वरदान मांगो कहले कि वरदान सही तू सुनले बानी जे मक्खन चोर हो बोले लहो मलिकार के तरफ से 500 रुपये पुरस्कार हार्दिक अभिनंदन बा कल सहदेव के हम वरदान मांगी हारल बा तहार पार्टी या भीख मांगी हो कल सहदेव की हारल बा तहार पार्टी आ भीख मांगी हो तू हमरा से मांगो कन्हैया कले जी बाहरी वीर बा आज लेके हमरा दुआरा पया के देले नहीं खे आई त देवे खाती आई बा कले सादे के हमरा से तू न मांग तार नु दल हरल बा कले तो हमरा के दूगो वरदान तू दे दो सादे दूगो वरदान दे दो कले सादे जी का दूगो चाहे तारा अत पहिल का वचन दे दो कि आज के बाद जादो से युद्ध नहीं खे करे के कहले कि ना करे और दूसर का वरदान ई दे दो ये कोनो बात तू जानतो होइया आके नहीं खे पूछतन मत बताई हो कोनो बात के जानकारी होके आके ना पूछे तो बतावे के नहीं खे इहे कारण रहे कि 16 वर्ष का अभिमन्यु में चक्रव्यूह में मार दियल गई आई बात सहदेव के जानकारी रहे चक्रव्यूह के तुरे के लेकिन पहले ही कन्हैया जबान पर ताला लगा दे लेकिन सुन लो वचन दे दो अगर बात जानता रहो कि नहीं के पूछो तो नहीं के बताओ के इस सहदेव से कि पूछले ना रहे वो जानत रहे चक्रव्यूह के बात लेकिन के पूछल ना अभिमन्यु के मर जाए के पर गए जब दूगो वचन कन्हैया ले लेता रहे तब सहदेव को लेके भगवान जे न्योता करेला ओकर न्योता लौटावल जाला
कहले कि हाँ लौटाओ जाला तो दूगो हमारा से ले ले बानी दूगो हमरो के दी। हाँ जी। कहले जे पहले कहते जे भीखे ना मांगे वो कहते जे दी। कहे जे मंगनी ना देले बानी तो दी। हाँ हमरो के दुए को दी। कहले कि तू का मांगो तर मांगो। आ तब पहिल का वचन दी कि कौरव पांडव से लड़ाई हुई तरुआ हमनी के दल में रहे के बाद। हाँ और दूसर का वचन भगवान दी ये सबकरा से झूठ बोले लेकिन हमारा से झूठ मत बोले। कहले कि तार नाम का हो तो सहदेव। ओ तब तक तू पंडित जी न हुआ। अब एक बात बताओ ये लोग के काहे मरल हो तो कहत रहे जे भगवान बतैती ना लेके रहुआ पूछत तो उत्तर दे वही के परी। ना तुम दूगो से ज्यादा मांगबे ना करती हम छतरी हई। हम एडवांस मांगी लेना ना लेके रहुआ जब पूछ देनी तो बताओ तन जे काहे मरनी है काहे मरनी है काहे मरनी यदि बढ़ जाला आ दिमाग में धो लिया जाला काल से हम एकदम ना बताए कि हारी चाली चाली हो कहा चल चली अतरुआ ने पूछा था जे काहे के मरलो कि हारी चाली चाली हमारा भवानवा तो जग के रचनवा भइल बा। हारी चाली चाली हमारा भवानवा तो जग के रचनवा भइल बा। भैया धर्मराज नखल जग बड़ा भारी जगिया में चली चली मदन मुरारी। यही कारण कनी जुदा घामसानवा तो जग के रचनवा भइल बा। यही कारण कनी जुदा घामसानवा तो जग के रचनवा भइल बा। ऐसा माइक के तो फंक्शन बनोले बड़न तन को बोले के मन नहीं करो हेंग ठेका बाजला यार हेंग पिट जाइए। भगवान कन्हैया के जीत के ले आके अजगशाला में बैठा दिले। धर्मराज कहले कि हे कान्हा अब कैसे हमरा पिता के उद्धार हुई रूरे कर उपाय करे के बाद। नारद जी कहले बड़े 5 गो सामान जग में लागी तब पहिल का चीज तेरे हुए हमरा द्वार पे बैठ गनी। तब तक ले अर्जुन कहले कि भैया धर्मराज अब हम लंका में जाए कच्चा सोना ले आवे काहे कि त्रेता में राम जी के अवतार भई रहे तो हनुमान जी भक्त रहे और द्वापर में राउर अवतार भइल बा तो अर्जुन भक्त बाड़े। और आज भी लंका में हनुमान जी के पहरा बा। ऐसे भक्त भक्त के लड़ाई हुई हम लंका में जाए और लंका से कच्चा सोना लेके आए। कहले कि बा भाई अर्जुन मदद कर दलो कि बाबूजी के उद्धार हो जाओ न तो हमने के बाबूजी नरक में पड़ गए बाड़े। मत तर्कस में तीर लेहले चल देता रहे लेहले अपन गांडी उठावले। समुंदर के किनारा कोयले रथवा के
समुंदर के किनारा बा गइले राम राधा के संग समुद्र किनारा अरे जहाँ रहे अरे हनुमान के पहाड़वा जहाँ रहे हनुमान के पहाड़वा तो समुद्र के किनारावा गइले राम जहाँ रहे कपी के पहाड़वा तो समुद्र के किनारावा गइले राम वही रामेश्वर बाण रामेश्वर शीत बाण जौन बनाई रहे वही जाके समुद्र के तट पर खड़ा हो गए जौन भगवान राम पुल बनौले बानी वही पुल के किनारा खड़ा बड़े ऊपर एगो दैत के पहरा रहे हनुमान जी दैत के पहरा लगोले रहे कि देख ए पर केहू वीर आई तते हमरा लगे सूचना दिए बिना हमरा इजाजत के पुल पर केहू चढ़ ना पावे काहे के राम के बनावल पुल हो अबे हमरा आदेश के केहू ए पर पार ना पाई अर्जुन कहले के रे छोटा तोरा पता बा हमके हई पता बा हमके हई हमार नाम अर्जुन हो अर्जुन के गांडी जब तनक जाला त नीमन नीमन आदमी के मति सनक जाला दैत कलश के हम अर्जुन फर्जुन के नहीं जानत का तू आइल बड़ा कहां कहूगा का घर बताओ तो कमजोर आदमी जौन मानो सीरिया लो कमजोर आदमी मानो चाचा देख लीजिए बरियार हमरा पर हमला करी तो चलाक कमजोर जौन हो तो हमला करे के पहले पहले उहे मार दी पहले मारी वो तो जानता जे बरियार बड़े ई मरिए तो समासे ना दी है ये सब पहले जन मार ले बुआ हाथ में आ जाए तभी देखा तर जो अर्जुन मरिया तल पहले ही मार देता एगो पत्थर उठा के अर्जुन पर फेंक देता कहले कि अरे इ तो हमारा मारे के पहले पहले यह वार कर दे हलो पत्थरवा अर्जुन के तरफ चल देले बा फेंकले बा पत्थर तो अर्जुन तर्कस से तीर निकलले कहले कि पहले ते वार कैले बड़े हम गलती नहीं कैले उन्हें सब पहाड़ होता बैठी खत्म बा देखो हो नुनू भाई हेलो हेलो अब उन्हें सब पत्थर चलल बा आने से अर्जुन के बाण चलल बा आ जाके अर्जुन के बानावा वो पत्थरवा में मरलस आ पत्थरवा में ले जाके दैतवा के छाती पर दबले बा
एक ही गो बनावा बाप रे बाप अरे यार अर्जुना मरला जब एक ही गो बनावा बाप रे बाप तद तहुरा लसा बनावा बाप रे बाप तहुरा लसा बनावा बाप रे बाप चले के गिराई देहलास अरे हनुमत के चरणवा बाप रे बाप अर्जुन मरला जब बनावा बाप अर्जुन मरला जब बनावा बाप रे बाप धाई दे जाके हनुमान जी के पैर पर गिर जाता हनुमान जी कले करे के मारल हरे अरे आई बाण तोरा के मरले बा कहत जी मलिकार एगो पुलवा पर आवता अभी बहरिया बताई कांड कले बा भीतरिया आई त महाकांड करी कहले जे कौन हरे अरे कौन हो कौन हो बरियार मलिकार बरियार मलिकार बरियार मलिकार एगो आवत हवे बीरावा अरे बरियार मलिकार एगो आवत हवे बीरावा बरियार मलिकार एगो आवत हवे बीरावा अरे होता समुंदर के अरे पार मलिकार एगो आवत हवे बीरावा अरे बरियार मलिकार बरियार मलिकार एगो आवत हवे बीरावा हनुमान जी कहले कि उठबे चलबे कहता जे हम आगे आगे ना जाए काहे ना तो अब की जहां दोहरावल कि हम भिंडी लेटरे पर जाए कहले कि चली ना गवा कहले कि चल चल बताओ कौन हो चल अर्जुन बेचारू खड़ा पड़े कहले जे हम चोरी छिप के ना चढ़े गोइल बाऊ बताई और मालिक जब आई तो हम ओकरा से कह के जाए हम लुका के जाए ना ना काहे कि वीर चुपके से वार ना करे ना गदार आदमी सुतला में बाण मारेला हाँ गदार आदमी सुतला पर लाठी मार दी हाँ लेकिन वीर जे मर्द बाऊ जगा के लड़ाई करेला और पीछे से चाकू घोपेला वो महा छुछू न रहे हाँ जब हनुमान जी अइले अर्जुन के देखा देखी भइल कहले जे एकरा के काहे मरले है कहते मरनी है ई मरलो स त मरनी है एंगा नइखी मरले हौवा के तू कहा कहवा जे तू मरला हो ए पुल पते काहे चढ़ो तले आई माना कोले सतते काहे मरले हो तोर नाम का हो तोर घर कहां हो कहले जे रे बानर हमार नाम पूछता रे हमार घर पूछता रे ता हमार अर्जुन हवे ना हमार अर्जुन हवे ना अरे बाबा सोना के हमारा काम हमार अर्जुन हवे ना अरे बाटे सोना के हमारा काम तजाब लंका के धामरिया ज्ञान बनावा जब लंका के धामरिया ज्ञान बनावा अर्जुन हनुमान कहले कि लंका में जइबो ई तारा दादा के बनल पुल हो आय तार दादा बनल बड़े जइबो बताओ पुल पर पहरा बा हमार अरे बनौला राम सरकार पुल पर पहरा बा अरे बनौला हमारा मलिकार पुल पर पहरा बा अरे बनौला हमारा सरकार तो कैसे जाए सिंधु पारे या ज्ञान बीरवा
पुल पर पहरा बा हमार भगवान बनोले बड़े अति जैवे के गा बताओ अर्जुन कले करे बानर बानर के जात बानरन वही राम के बड़ाई करते रे जो राम 3 दिन समुद्र के भीख मंगले तो नल लील के सहायता से ही बनो अब तो औरी हनुमान के बरमान जरे लगल के राम के कहता जी वो राम के बड़ाई करता रे चुप रहो वही राम के बड़ाई करता रे जा राम 3 दिन समुद्र के गोहरा वाले 3 दिन भीख मंगले नल नील के मदद से ही पुल बनल अरे हम ओ मलिकार के चेला हई के पुलवा ऐसा पुल लगा ही एक के बान में बना दी कॉलेज भाला लाबाराबारी जाना पुल पर करोड़ों आदमी लेबर खटले बाते एक बान में बना दे तो हाँ ये पुलवा के बगल में ऐसा पुल बना दी काले की तो सुन हमार बात हमारा राम के बनौला पुल पर करोड़ों आदमी पार कैले बा लेकिन तोरा पुल पर यदि हम एगो पैर धरे तो तोर पुल भस जाई हम क्रिया खाता ये तोर पुल भसा दे तो अर्जुन कहले कि हम क्रिया खाता नहीं अर्जुन कल के हनुमान सुन लो तू जाना राम के बड़ाई करता रहा राम के हम ओ कृष्ण के भक्त हई एक बान समुंदर पाटो तब निज नाम धनंजय राखो एक बान में पुल न बना दी तो कृष्ण के सगंध आज के बाद बान उठाए बिना रुक जाए 2 मिनट रह दी मलिकार ओकरा के 2 मिनट रह दी तो हनुमान कहले कि अगर ओइसन पुल ते बना देवी कहले कि हाँ एक बान समुंदर पाटो तब निज नाम धनंजय राखो तो हनुमान कहले कि एगो बात तेहू सुन चलूंगा पुल पर जब पुल न भसाऊंगा हमरा राम के बनौला पुल पर कतने ले चढ़ल बा लेकिन तोरा पर अकेले चढ़ के भसाएब ना तो क्रिया खतानी के राम के भक्त न कहे चलूंगा पुल पर चलूंगा पुल पर यदि अरे पुल न भसाऊंगा तो आज से राम के हम भक्त न कहाऊंगा आज से हम राम के भक्त न कहाऊंगा अरे आज से हम राम जी के भक्त न बनाओ बनाओ पुल तो बनाओ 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 बानर देख तोरा पुल के लगही बनाए जय घनश्याम जय घनश्याम बानमा में से करोड़ों बार निकल के ए पर से ऊपर पुल बन जाता पुलवा जब बन जाता उतार रहन ना जाई हम जानता नहीं अठजामो बनल बड़लो ए पर से ऊपर मलिकार पुल बन जाता अब हनुमान जी सोचत के जी यदि हमरा राम के पुल तरे कर पुल बन जाता तो राम के पुल के तो वैल्यू खत्म हो जाएगी कहले कि ठीक बा पुल तते बना देले तो हम आवतन तैयारी होके आ उत्तर दिशा में गईले एगो पहाड़ पर चढ़ जाता रहे
तैयार उत्तर दिशा के आए करल प्यान अरे उत्तर दिशा के करल प्यान तू तारा दिशावा के कोई न पाया किया हो राम रोम में पढ़ले हा पहाड़ अनुएरा उत्तर दिशा के कोई न प्यान तू तारा दिशावा के कोई न पाया उत्तर दिशा के कोई न प्यान तू तारा दिशावा के कोई न पाया किया हो राम में पढ़ले हा पहाड़ अनुएरा किया हो राम में पढ़ले हा पहाड़ अनुएरा होई रे रोम रोम में पहाड़ बनले रोआ रोआ में पहाड़ बनले हां आ तीनों लोक के भार लेके हनुमान जी चलले वाह कल जे अर्जुन पुल के अपना बचाओ काहे कि पुल पर हम चढ़े हम क्रिया खोले बन की भाषाए तुर क्रिया खोले बड़ त बनौले बड़ो हम क्रिया खोले बन त भाषाए हां अर्जुन कह आओ चढ़ आओ चढ़ रीड बढ़ा दे बाबू तब पहिला रे डेग जाब फुलावा पधरत रे आहा अभी पहिल के लात अरे पहिले रे लात जाब फुलावा पधरत रे पहिले रे रात जब फूलावा पधरत फुलावा के नीचावा रे बानी सरकार एगो रूप बाबे जगशाला में कन्हैया के आ एगो रूपा के पुलवा के नीचवा पिठिया लगा दिल बन भगवान सोचनी त्रेता में हम ही राम रनी द्वापर में हम ही कृष्ण रनी आ दोनों जगह मैच हमारे पर खेल बड़े ई क्रिया खोले बड़े राम के ई क्रिया खोले बड़े कृष्ण के पुलावा के नीचावा रे बानी सरकार पहिला रे टेक जब पुलावा धरत रे हरि जी न सहले हरि जी न सहले हनुमत के भार हरि जी न सहले हनुमत के भार अरे मुहावा से खुनावा रे हरि जी तो फेंके लगले मुहावा से खुनावा रे हरि जी तो फेंके लगले हरि जी न सहता रे उनकर भार खुनावा से लाल लाल पनिया रे होइले गइले खुनावा से लाल लाल पनिया रे होइले गइले भगवान अपन पीठ लगोले बानी हनुमान पैर धैले बड़े भगवान के कुरतानी और भगवान मुंह से इतना खून फेंक देनी ना ये पानी लाल हो गई पानी लाल हो गई हनुमान जी पैरवा खींच ले कल के अर्जुन तारा पुल में कोनो जीव दबाइल बा आ जीव हत्या करे कम क्रिया नहीं खैले वो जीव के जाके निकालो कोनो जीव जरूर दबाइल बा तारा पुल के नीचे अर्जुन गइले
जय घनश्याम। ए में का होता रउआ में का करता नहीं। तो हनुमान जी सोचत रहे कितना बड़ा जीव बजे जाके बतिया होता रे। एक बगल से हनुमान जी जाता रहे जय श्री राम। ए में रउआ का करता नहीं। अब भगवान कछुआ के रूप बना के अब मुँह निकलने बड़े कहले जी का करी। दोनों जना हमरे पर क्रिया खोले बड़ो बड़ी हमरा गोजन बा। कले अर्जुन जी भगवान रउआ में काहे के पीठ लगल बनिया। हनुमान देखो तरह के राम हुवन, अर्जुन देखो तरह जे कृष्ण हुवन। मुहवा उठा के कहले कि सुन लो दोनों भाते मोरा एक समाना अजस पारथे तस्वीर हनुमाना। हे हनुमान हम ही त्रेता में राम बन के आइल, हम ही द्वापर में कृष्ण बन के आइल बनी। आ दोनों जना हमारे भक्त हुआ। राम बन के नहीं तो तू भक्त रलो, आ कृष्ण बन के आइल बनी तई आइल बड़े। ऐसा दोनों जना हमारा खती एक बाड़ो। हनुमान कहले कि अर्जुन भाई हम तो हार कोई नहीं, हमरा के भगवान हारा देनी न तो तहार पुल भसा देती। भगवान कहने कि ना ना हनुमान तू हारल नहीं खो। ई दुनिया तहार गुण गाई अतुलित बंधा मम हेम सैलाब दे हम। दुनिया तहार बल के बखान करी। ये भगवान जब तहार पैर के भार न सहले तो अर्जुन के पुल का सही। ऐसे तू जीतल बड़ा, तू जीतल बड़ा हारल नहीं खो। करिए ठीक बा भगवान अब तो जन भइल तन भइल। अर्जुन भाई एगो काम करो, काहे खातिर तारा लंका में जाए कहो। कहले कि कांचा सोना ले हमारा बाबूजी के जग होता। कहले कि तू अंदर काहे के जइबो, हम जाके ले आ देता नहीं। काहे कि अभी तो बाहर बड़ा तई कांड कोइला, भीतर जेबो तो कौन कांड करबो कोनो तई बा। हनुमान जी गइले विभीषण जी के लगे। ओ बड़ा लंका का राजा विभीषण बड़े जाके कहता रहे कि विभीषण महाराज काचा सोना कहाँ बा। कहले कि काचा सोना अरे हुआ तो उलट पलट के लंका के जरा देने सोना अब कहाँ धइल बा। उलट पलट के लंका के जरा देने सोना तो सब खत्म हो गई। कहले कि विभीषण जी अगर सोना ना देबो, अर्जुन भाई के बाप नरक में पड़ल बड़े, हम ले जाए के वादा कहले बनी ना देबो तो एक बेर लंका के जरोनी दोबारा फिर तर राज के जरा दी। फिर जरा दे। अब आकाशवाणी भइल के हे हनुमान विभीषण के लगे सोना नहीं खे। पहिल का जब लात तो त्रिकुट पर्वत पर धइले रहलो, जाना बरा लंका में प्रवेश करत रहलो, वो में से एगो सोना के टुकड़ा गिरल जन समुंदर में गिरल बा। जाके समुंदर महाराज से मांग लो। समुंदर के लगे कहले कहले कि समुंदर महाराज हमरा के सोना दो। सोना दो ना तो सुन लो, आतना ना आग धनकाए कि सारा जल सब सूख जाई। कहले दादा हमरा के कहे के जरइबो। उ एगो रेगवा मछरी लील के बैठल बिया। तो जाके कहले कि मछरी ए रेगवा सोना जल्दी दे देना तो तोरा सब खानदान के भूज के मुआ दी। सब सब सवांग के कराही में ना यही में फ्राई को दी। तो सोचलस मछरिया जेगो हमरा चलते खानदान काहे के मुई, बस सोनवा लेके बहरी भई। कहले कहला सोना इतने खाती काहे के समुंदर के उजरबो, लंका के दोबारा जरइबो, अब मछरी के मुआइबो। हैला लेके हनुमान गइले पुलवा पर। कहले कि अर्जुन भाई ये सोना लो। सोनवा जब अर्जुन लेवे लगले तो कहले जे हनुमान भाई एगो बात सुन लो।
तारा के एगो न्योता हम देता नहीं। धर्म अधर्म के लड़ाई होके जाता, कौरव पांडव के युद्ध यदि होके त जितना वजन लेके तू पुलवा पर चढ़ल रहन, इतने वजनवा लेके हमरा राथवा पर आ जैतन त दुश्मन से हमार रथ कहियो गिरित ना। हम तारा के एगो न्योता देता नहीं कि इतने वजन में हमरा झंडवा पा के रह जाइयो। ऐसे हनुमान जी के जाने आंगन में पताखा गाड़ल जाला, ऊपर तीनों लोग लेके हनुमान जी के पहरा रहेला। रथ पर हनुमान जी उतना वजन लेके रहेले जाना के चलते अर्जुन का रथ कब गिरबे ना कोई। वो महाभारत के हनुमान जी के चलते रथ ना गिरल। इस आंगन में कभी भी सावन में जरूर झंडा फहरावे के चाहिए। दूसर का अगर वैज्ञानिक दृष्टि से आंगन में लाल पताखा रहेला ना, वो मकान पर को वो बिजली ना गिरेला। ई जान ली। लाल कपड़ा पहन के अगर बिजली चमकत तो के पानी में घूमे तरुआ पर बिजली ना गिरी। आ तनी करिया पहिर के चली ना, तड़ाक दे हुक दी। ऐसे बरसात में बिजली तड़कत तो के तो करिया छाता आ करिया कपड़ा पहन के ना घूमे के ना। सोनवा अर्जुन के दिया जर गल की धन गई। अब ओरा के जराओ के बधान का के बा अर्जुन ले कैले हस्तिनापुर में 5 गो सामान जग में लागत रहे। कृष्ण के ले आओ के रहे, सोना के ले आओ के रहे, कामधेनु गाय के ले आओ के रहे, नाग लोक सब मंडप ले आओ के रहे, और दुनिया के सब राजा के जीत के सम्राट बने के रहे। तब वो जग हुई। 2 गो चीज आ गई। कृष्ण भगवान बैठल बानी, काचा सोना आइल बा, ए जी चाय लेके धराइल बा।